अस्सलाम वालेकुम नाजरीन, तुसी देख रहे हो साडे ट्रैक्टर यूट्यूब चैनल तो मैं तुहाडा वीर मुजाहिद खान। अज अपने दोस्तों वास्ते ट्रैक्टर लैके आया जी। फीएट है जी 480 सिंगल लीवर तो मॉडल है जी 78। इस ट्रैक्टर का रिव्यू करते इंजन का जबरदस्त है। माड़ी मोटी फीएट की जिस तरह आवाज़ होंगी है जी उस तरह की आवाज़ है हिस्से दे विच। बाकी ट्रैक्टर धक्का स्टार्ट जे। और दोस्तों तुहानू ट्रैक्टर दिखाइए जी। फीएट 480 है जी। मॉडल है जी 78। माशाल्लाह जी, अच्छा ट्रैक्टर है जी। लिंक जी हिस्से की सूरत हाल तुहाडे सामने है जी। मड़गाड़ चेक कर सकते हो। यह हिस्सा जी नट शट ते अपने जे। टायर रंग देख सकते हो जी ट्रैक्टर का। सिंगल लीवर ट्रैक्टर है जी। रिम देख सकते हो जी। बैटरी विच है जी, लेकिन धक्का स्टार्ट जे ट्रैक्टर। दूसरी साइड तो ट्रैक्टर के रिम देख सकते हो जी। जी दोस्तों, चैनल ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਆ ਕਰੋ। ਤੇ ਜਿਹੜੇ ਦੋਸਤ ਮੇਰੇ ਚੈਨਲ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਕੇ ਬੈਠੇ ਆ ਜੀ, ਦੇਖਦੇ ਆ ਜੀ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਮੈਂ ਬੜਾ ਮਸ਼ਕੂਰ ਹਾਂ। ਤੇ ਸਾਨੂੰ ਮੋਟੀਵੇਸ਼ਨ ਮਿਲਦੀ ਹੈ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਚੈਨਲ ਦੇ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨ ਨਾਲ। ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਦਿਲਚਸਪ ਵੀਡੀਓ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਰਹੀਏ ਜੀ। ਇਸ ਟਰੈਕਟਰ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਟਰੈਕਟਰ ਦੀ ਡਿਮਾਂਡ ਮਾਲਕ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜੀ 7 ਲੱਖ ਰੁਪਇਆ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਜੀ ਆਪਣੇ ਵੀਰ ਨੂੰ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ ਜੀ। अल्लाह हाफिज़।